चौधरण ने देख, आप सो ही तो देख आए थे। हाँ, ठीक सै जी। ये मैं तो छोरे रोकण खातर आया सूं। ठीक सै। और चल, देखा वाली ब्याह कर देंगे जी। देखा वाली दोनों पासा हो गई। हाँ, दोखी हो ली जी। हाँ ना, ठीक सै जी। फिर तावले करो के ब्याह की? तावले कर देंगे, क्या देर लगाणी है? चट मंगनी चट ब्याह कहूँ रे, कर देंगे काम यो। करण का सै। ना, ठीक सै। उनका रसूल काम में देरी की सी। हाँ, स्याणे बालक हो रहे हैं। अब मेरे भी रोटी टुक आला सारा हो जाएगा, काम धंधा एकली पिटी जाऊं। काम सारा आवै सै जी छोरी ने। अच्छा। कीमी बनवा लियो, कीमी काम करवा लियो, ना कोनी क्या है काम की। न्यू तो उसकी माँ को बतावे थी। तो देख लो, कद का मुहूर्त के सै? मुहूर्त तो भाई देख, बता दी रही पंडित जी, तो आज फोन करके ने पूछ के ने करवा देंगे। कर ल्यो, तो हमें बेरा पाड़ी यो है। और के? थोड़ा जल्दी वाला मुहूर्त करवा लिया, ठीक रहेगा ना? भाई, जल्दी करना है। म्हारे कान तो बेटा चाहे आज कर ल्यो। बस तो जी, आपकी साथ इतनी, म्हारी भी इतनी तावल है जी। बस तो। हमारा भी इतनी तावल है। बस। फोन का आगर जी। न्यू सै, एक बात और रहगी, फिर तम तड़के न्यू कोई बताई कोनी। बताओ जी। इब न्यू ला लियो, किल्ले हैं 10, छोरा एकला है सै, न्यू ला लियो। इब तो माँ बेटे रगड़ा रगड़ा होई रहा दोनों है। फिर थोड़ा बहुत खेत का भी कर लेगी छोरी। खेत का कर लेगी जी। न्यू धीरे धीरे सिखाओगा, लेके जाओगा, तो वो ढाल के आदत पड़ जाएगी। ना, फिर तो ठीक सै। कुहान कोन करवाओ छोरी किसे काम की। हाँ। बस तो शिकायत जी मेरे कान तो कोनी आओ कोई भी। बस जी, हम तो न्यू सोचा है। हाँ। राम राम जी। राम राम राम। माँ। हाँ बेटा। के? के? तेरे रिश्ते की बात पक्की होगी। अरे ब्याह की तैयारी करांगे बेटा। चलो ठीक सै माँ, इस बहाने तन्ने भी सहारा हो जाएगा। सहारा के हो जाएगा बेटा, मैं तो गंगा नहाई हो जाएंगी। और? अरे बहू के सुथरी सै, जमा पटाखे वर्गी सै। माँ, हाँ। किसी हो, तेरी सेवा करण आली हो, मन्ने तो वाए चाहिए बस। अरे किसी क्यों करो, मेल तो मिलाऊं। अच्छा, एक मेरा बेटा है, तन्ने इसी ल्या दूं, काली तोए वर्गी, तड़के तो न्यू कहा माँ के देख के आई। माँ, हैं? रंग रूप ना होया करता, इंसान का गुण होया करे। बेटा, गुण अवगुण तो पाछे देखे जा सै। सही बात। पहली बालक की शान शकल भी देखनी पड़े सै। छोरी जी, जमा मूरत वर्गी है जी। हाँ, वो तो देखे ली, बतान ला रही हूँ। कागज है। और वो बेटा अपना काम सै, जिस बड़ा पी ढालांगे, वो तो कोरा कागज अपने लिए तो। सही बात। हाँ जी। हैं, जिसी लिखाई आप ही करांगे ने, वह लिखी जाएंगी बेटा। वो तो सही है माँ। हाँ, बस तो आप ही प्यार तो रखांगे, काम धंधा में ढालांगे, प्यार तो बोलांगे, तो वह अपने से क्यों लड़ेगी बता? ठीक सै माँ, बाकी जो बात करनी है तने सारी खोल कर ली तेरी। खोल करना ना, बता राखी सै भाई, बेटा 10 पढ़ रहे, हर 10 एक किल्ले सै, बता दी सारी। जी, 10 किल्ले का तो आज का टाइम पर राजा आदमी है जी। बस तो न्यू कहा करे, तमने हम राजा दिखे ने, तो थारे लेखा में राजा है रांगे। और वो न्यू कहा करे, स्याणे आदमी नौकरी बेशक लाग रहा हो, नौकरी आला जी घरे घर बनेगा, बालक पढ़ा सै, एक किल्ला कोन मोल लिया जा। मोल ना जी ना, बोल भी कोनी आवे, मोल आले तो सब चीज को तमी। अपने तो देख। जी, मैं तो कहूँ कि मैं आपकी मांग तो नहीं सै जी। मांग, मांग देखो जी, बेटी दे दोगे, इसते फालतू और के दोगे? और ऊँ देखो, आपकी बेटी ने सब दे के राजी हैं, कुण हलवाई करवाओ सै? इन्हों का अगर चरखे पीढ़े तो देन तो रह गए लोग। इब तो कोई कार होई, गाड़ी होई, मोटरसाइकिल होई, लोग दे सैं आपकी बड़ाई ने देखो, हाँ, तो बड़ाई सै देखो जी। फिर म्हारी कोई मांग कोनी जी। चलो, बहुत बढ़िया, अच्छी बात सै, आपकी सोच नो बढ़िया जी, लगी पाछा हमने। कदे फिर कुहान हो भाई, यो कौन ना, दिया, ना, यो ना, कौन दिया? अपने कान तो कोई नाटा कोनी आओ, घरां बतेरा दे रख्या भगवान ने, बतेरा कमाओ सै मेरा बेटा, इसका जिंदगी लाओ। चलो, बढ़िया है बात। ठीक सै जी। चाय पानी पिया के। चाय बना ले। ना, ना जी, बस हमने की तो बाहर ओए, बे तो बेटी ब्याही कोन सै, पाछा तले बाप जी, तो जी पी के आए थे। हाँ। अच्छा। और ब्याही के पक्का काम हो गया, तो ब्याही गई जी। हाँ, ठीक, ठीक सै जी। को छोरियां घर का पानी ना पिया करे। हाँ, आज इतने तो मैंने देख ली थी शकल, तो वहाँ पुराने टाइप के आदमी सै, बेरा कोनी पीऊंगी कोनी। ठीक है जी, चला, हाँ। ठीक सै जी, राम राम। राम राम जी। यो भी ठीक हो गया बेटा। माँ, ठीक तो क्यों हो गया? क्यों रे? देण देण ने क्यों नाटगी तू? किमे तो दे यार। अरे तो इशारा तो कर दिया मैं। चरखा पीढ़ा तो कोई देंदा है कोनी, कोई कार दे सै, कोई मोटरसाइकिल दे सै। अब के हलवाई करवा के कुण राजी सै, फिर म्हारी तो किमी मांग कोनी। समझदार होंगे तो समझ जाएंगे इतने में। मन्ने तो लागे कोनी ये समझदार। हैं? नहीं तो कहे जाओ रे, गाड़ी बता दे कौन सी लेनी है, कौन सी नहीं। देख ले बावला, अपना हाथ में डोर आण दे, तू घबरावे क्यों सै? तेरी माँ के खेल देखिए फिर तू, बहू न ताड़ दे। जाणू हूँ मैं। हाँ, बस जाणे है ना तो। थोड़ी देखण लाग रहा। बस तो खिंचवा दूंगी मैं इनकी डोर, उसी देखिए तू बहू धर है। ठीक सै माँ, देख लिए, जो गाड़ी नहीं मिली ना मन्ने, मैं खड़े टाइम नाट जाऊँ। गाड़ी बतावे सै। तू देखिए के ले आओगी बहू, और मेरे इशारे बना सकी। कोई ना, हाँ। घणे दिन कोन रह रहे, हाँ। मैं भी देख लूंगा। तू ज्यादा मेर ना लिए बहू की। ना, ना, माँ। हाँ, कदे बदल जा। मेर मेरी माँ की लूंगा, बहू की क्यों लूंगा? बस तो ठीक रहेगा, हिसाब हिसाब का। तेरे खातर चाय बना ल्या दूं। बना बेटा, बना, इब तो खुश होगी वा, चाय बना ले। ले, मैं भी कर लूं किमे। प्रिया, ए बेटी प्रिया। हाँ माँ। क्यां लाग रही सै? किमे ना माँ, चाय बनाई, थोड़ा सिर में दर्द हो रहा था, पियोगे? मेरी सुन, चा तो तू पी ले, रसोई में काम इसा है, एक तो जुत्ती लेके ना बड़या कर, ठीक सै ना? ठीक है माँ। अर सवेरे उठे नै, जब नहा धो के नै, अर पहली पोछा ला कर रसोई में, फिर चा बना कर मेरे खातर, ठीक है ना? पहली नहावेगी उठदी, ठीक सै ना? ठीक है माँ। और रही बात दूसरी, एक तू फोन बहुत राखै सै हाथ के में, इसमें बता के गो ब्याह री सै? ना माँ। और? ऑनलाइन क्लास ले लूँ, थोड़ा बहुत पढ़ लूँ। क्लास क्लूसां नै छोड़ बेटी, घर का धंधा घणा है सै, देख मैं प्लाट में कितना काम कर आई, और तने इब ताईं रोटी भी कोनी पोई, बता, चा की कोपड़ी ठाई खड़ी सै बेटा। माँ, चाय तो मैं फेर पी लूंगी, रोटी बना दो ना। चाय तो पी ली, तो तन बना ली। इब के बावली, तने मैं जमाए मारना सोचूं हूँ। अच्छी बहुत लागे तू मने, ठीक सै ने? Our new करिए, चून अपना थोड़ा ओसणा कर, रात तने चून घणा ओसण दिया, और वो फ्रिज में धरना पड़या बेटी। माँ। फ्रिज का चून है ना, ना तो बेटी मन्ने कदे खाया, और ना मन्ने अच्छा लगा, ना मेरा बेटा खा। माँ, अंदाजा कोनी आया, आगे तो थम बता दिया करो कितना ओसणा। अपने यो इसका मैं डोंगा हाथ रख्या है ना, यो एक डोंगा भर के ने, और यो ओसण दिया कर, ठीक है? और दाल बनानी हो, कटोरी है, हाँ। एक कटोरी दाल गेर दिया कर, ठीक सै ना? उसमें कम थामी नून, चलो कम तो खटा जा, तेज ना गेर दिए बेटा। ठीक है। और चा चू बनावे नी बेटा, जद न्यू सोचा कर भाई माँ आगी, ये छोरा आ गया, अपने सारा इकट्ठी बना ल्यां, सुथरे लागां। माँ, पी लो थम या, मैं और बना लूंगी। न्यू ना सोचे, मैं तने मुंह रोकूं, मैं बताऊं, फिर सुथरे लागां, देख घर के अभी बैठ के रोटी पानी खावां। हाँ। सारे सुथरे कोनी लागां। अरे एक एकली बना के पियो तो दूसरा कोई आवे ना बेटा, तो न्यू कहे थारी बहू खराब सै। ठीक है माँ, आगे तै ध्यान रखूंगी। हाँ, इसी शिकायत नहीं आनी चाहिए। ठीक सै। कर ले अपने, पी ले चा। ठीक। मैं ना कहूँ काका, प्लाट आला काम कर ले, चार दीवारी खेंच ले, कोई कब्जा करके बैठ जा, मैं कित कित सरबजाई करूंगा। अरे वो राजवीर वाला छोरा बिन्नू है ना, हाँ। वो कह था, न्यू बोल्या भाई खिन्नू, मैं ठेका ले लूंगा और बिहारियां ने पकड़ ल्याऊंगा। रुकियो एक बार। के कहा भाभी? देवर, मैं नू कहवे थी, मेरे धोरे तो फोन कोनी, प्रिया का फोन फान आया कुछ? भाभी, तू चिंता ना करे, बढ़िया घर में छोरी ब्याह राखी सै, और छोरी पे घणे काम हो जा सै, और फिर वो पढ़े भी तो सै ना, और फिर मेरा भी टाइम कोन लागदा, आज मिला लियूं फोन मैं। देवर, थम फोन मिला लिया करो। मिला लेंगे भाभी। थम बता दिया करो, छोरी सुख सी रहेगी तो। सुख में ब्याह राखी सै, तू तो खामखा टेंशन कर रही सै। और भाभी, मैं तो एक बात और कहूँ था, तन्ने दो रोटी खाणी सै, तू मेरे कान खा लिया कर। और जो ब्याह में तो जो खर्चा लग गया था, वो मैं तेरे पर लेंदा कोन्या। जो तन्ने पहले पैसे ले रखे सै ना, उनका ब्याज और घणे बन गए हो। वो कम तै कम यो तेरा घर सै ना, यो मेरा नाम कर दे। दो रोटी मेरे कान खा लिया कर, तन्ने के करना है? सही बात सै। दो रोटियां का सहारा तन्ने भी हो जाएगा, अर इन्ने दो रोटियां भी खा लेगी। देख ले भाभी, सोच ले तू, देख। और चिंता ना करे, छोरी का जो किमे सै ना, बात सोच सक सै, माफ कर दूंगा। ठीक है देवर, थम के मेरा बुरा थोड़ी चाहोगे। बुरा तो हमने आज ताईं किसी का चाह्या कोनी, है काका? ना, हमने तो किसी का बुरा कोनी करया। और भाभी, मैं तहसील में जाके और मैं कागज तैयार करवा दूंगा और या कार्रवाई करवा के तू भी निफराम और मैं भी, और ये पैसे जितने बनेंगे, मैं आग लग दे दूंगा जिसके मैं ले रखे सैं। सही बात सै। ठीक है देवर। ठीक सै? ठीक है देवर, थम के मेरी बुरी चाहोगा? ना ना भाभी, आज तन बेरा हम तो बुरा करया है ना करा किसे का। हम तो भला करता है। मैं ना कहूँ था काका, मार गया एक तीर तै दो निशाना। हमने तो सदा ये काम करे भाई। न्यू बता ने, तू तो अपनी अपनी सोच रहा है, थोड़ा बहुत मेरे बारे में तो सोच। मैं तो सारा ए सोचूं राज, तन्ने नू बेरा है, मेरा कौन सी औलाद सै, मेरा तू ही सै किमे। हाँ भाई, ये सारे पैसे तन्ने बरतने हैं। हाँ भाई। हाँ, बस ये तो कमा ही जाऊंगा। कमा लेगी और या किसे दिहाड़ी धप्पा जा सै ना, इसके पैसे सारे लेवा, दो टीकड़े खागी, दे देंगी इसने। हैं? क्या के टीकड़े, तू घर नाम करवा के मारी लात हो रहा है। अरे लात तो कड़ी बता कमाण चुकी, दिहाड़ी बचा सही है। ठीक सै। हाँ, यह बात ही सही कह है। और बुढ़ी होगी जो काट देंगे, चाहे म्हार भावें वृद्धाश्रम में रहो और चाहे किते फुटपाथ पर सो, हमने कोई मतलब कोनी। हाँ, चाहे म्हारी ओर तो छोरी करो। हाँ, किसे करो चाहे बेशक। हाँ? हमने काचा काटना। पेपर भी सिर पा लिए और मेरी तो कती भी तैयारी ना हुई है। आज के बाद घर का काम जल्दी जल्दी निपटा के और पढ़ाई करया करूंगी। ये के मंत्र से पढ़े है? मंत्र कोनी माँ। और? पेपर आ लिए सिर पे। किसके पेपर है? मेरी तैयारी ना हुई। मेरे पेपर। तैयारी? हाँ माँ, पढ़ाई की तैयारी मतलब। किसी तैयारी, के करण लागी तू? किताब नै क्यां तै ठाई बैठी सै, काम करे यार घर का, सुथरी लागै। माँ, सारा काम निपटा दिया और काम खत्म करके पढ़न बैठी हूँ। तो पढ़ के कड़ै जागी? माँ, मेरी पढ़ाई चाल रही है, मैंने छोड़ी कब थी? तू बावली हो रही सै, बहू सै इस घर की तू, मैं कोनी पढ़ण दूं। माँ, के बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ मैं। माँ, पर मेरा काका नू कह था, अगले तो पढ़ावांगे। अच्छा, मैं मेरे बेटा को पढ़ाया बावली, तन्ने पढ़ाऊंगी। माँ। वो 10 पढ़ रहे हैं, बेरा कोनी तन्ने। तो फिर थमने मेरे काका तै नू क्यों कही अक हम पढ़ावांगे? कद कही थी और किसने कही थी? मतलब काका ने मेरे तै अर माँ तै झूठ बोली। या सुटेर ने तो रहने दे, सुनगी ने। माँ। और घर का काम करे, पापा हो रही सै। माँ, सारा घर का काम करके ही पढ़ाई करूँ मैं, मेरी पढ़ाई ना मेरी सुन, पढ़ाई करके कड़ै जागी पढ़ के ने? माँ, पक्का गिमिन की मैं बड़ी नौकरी लागूंगी, उसमें थारा भी तो नाम रोशन है। अच्छा, तू पढ़ के नौकरी लागेगी और मन्नै नौकर रखेगी, हैं? ना। जूती साफ मैं करूंगी। ना माँ, के कहण लाग रही है तू? ठीक कहण लाग रही सूं मैं। माँ, मेरी पढ़ाई ना छुटवाओ। ना, ये मगरमच्छ के आंसू मेरे आगे काढण की कोई जरूरत कोनी। घर का काम तावला कर ले नै, तो खेत में आ जाया कर। मैं भी तो जाऊँ होड़ बड़ी खेत के में। माँ, थारा सारा घर का काम छुटवा रख्या है ना, मैं खुद तै करूँ ना, मैं पढ़ूंगी, मन्नै पढ़न तै कोई ना रोक सकता। और खेतां का काम मैंने कदे ना करया, ना मन्नै करना आता। करना पड़ेगा। ना करूँ माँ मैं। कोनी करे तू, स्यामी बोले सै। माँ। अरे करे तू। आई नै 10 दिन कोनी होए, तेरे स्यामी बोलण लाग गई। देख, देख, चुमर चुमर करे सै। स्यामी ना बोलती, मैं पढ़ाई करूँ थी। हो रे। और माँ पढ़न ना देती। पढ़ाई? देख इसके काम देख ले, के नौकरी करण लागी साउंडी। मेरे काका तै बात तो थारी यही हुई थी, अक हम ब्याह बाद भी पढ़ावांगे। अरे, कद हुई थी? देख माँ, उननै भी झूठे बनाण लाग रही। अरे आप झूठी सै। माँ, समझ गई मैं, या सारी झूठ मेरे काका ने बोली है, पर मैं तो मैं थारे तै कह रही हूँ ना, और पढ़ लूंगी। अच्छा, न्यू काका और झूठ बोली सै, न्यू करके मन्नै पंगाला सै। बावली ना हो जाइए, जो मैं कहूँ ना उतना काम करिए, और मैं कहूँ ना उड़ै बैठिए, उड़ै उठिए। माँ, पढ़ाई तो मैं करूंगी, मन्नै कोई ना रोक सकता। कदे ना कर। हाँ, न्यू डट गया। रोज तूने पढ़ाई। क्यां तै हाथ ठाओ जी मेरे ऊपर? हाथ भी ना उठाऊं, मेरी माँ के सामने बोलण लाग रही तू। स्यामी ना बोलती, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, अक मन्नै पढ़ लेण दो। थमने ना बेरा काम को, मेरी माँ ने कितने सुख दुख तै पाली हूँ मैं। हमने बेरा भी कोनी। माँ। तेरा भब्बा भरणा रे कमा कमा के, और बेरा कोनी हमने बावले स्वामी। और अपनी हद में रह के घर का काम कर लिया कर, समझ गई? अरे, सवेरे ले जाके रोटी मैं ले आऊंगी, ठीक सै ना? या किताब उरै रख दे। माने कोन माने तू? यो कौन गया? रागी सा करना, करियो। काम कर घर का। माँ, मेरी किताब दे दे उल्टी। यूं के? अब चली जाएगी भीतर ने। सामने के माँ, चेपे दे इसके। अरे शर्म को जा, सब को जोड़ दी। इसे इसकी माँ ने लक्षण सिखाए होंगे इसते ही। ठीक है, देखा जाए। जा सकती। काम कर ले भीतर जाके। अरे, मन्नै तो बेरा कोनी था इसी नालायक सै या। दे सूतली सी, और देख सब पर आवे सै। हाँ, मन्नै बेरा पट गया, वो न्यू करके, वो न्यू करके जाने, ये बुड़ जाएंगे जाने। लेण देण में तो नंगड़ थे। अरे। ऊपर तो देख किताब और ठा री है। बगा दे ना माँ, अपने के काम की है? चूल्हा में दूंगी, आग तो बढ़ेगी। दिमाग खराब कर दिया घर बड़ते। इसे न्यू लिया कर, हत्था तलै काढ्या कर इसने, समझ जाएगी आपे ही। माँ, मन्नै तो न्यू सोची थी, चल कोई ना, धन ना ल्याई, घर का काम तो सुथरा करेगी। हाँ, बा करेगी, रसोई में आपे बड़ के चाय बना ले सै, कदे हलवा बना ले सै, कदे और वो गोल गोल के नाम ले थी बेरा ने, वो बनाऊं सूं बोले मैं तो। ये बहुत आवे इसने। तो माँ खाण पीण तक की खटा गई थी, कोई दिक्कत ना थी। दिक्कत या बिठा होगी भाई, मेरे तो जम्मा चक्का जाम करेगी। माँ, मन्नै बता दी है तेरे तई, नजर रखा कर इस पे। नजर क्या, मेरे कने हाथ भी ठा सके सै, इसी नालायक सै। तोड़ के धर दिए जिस दिन हाथ ठावे। तो कसर तो लेके छोड़ूंगी मैं, फिर तू भाई लो लो रहा करे, ये मन्नै भी खतरा सै। जब मैं नहीं आंदा तो के व्रत हाँ, ठा लिया हाथ, मार दे, कोई तसल्ली कोनी, चंडाल सै असली। ठीक होया तू आ गया टाइम पे। Hello, hello. हाँ बेटी। काका राम राम। राम राम बेटी। काका, तन्नै इतनी झूठ सच क्यों करी? न्यू बता मेरे तै। ए, तू रो क्यां तै है, न्यू बता मन्नै पहले। काका, आज मैं किताब लेके बैठ के पढ़ण में, उस बात खातर दोनों माँ बेटा ने मैं जानवरां की ज्यों मारी हूँ। थारी बात होई थी ना इनते, अक पढ़ावेंगे आगे। आए, तू नू बता, जिब तेरा सासू वो बटेऊ राजी कोन्या पढ़ाई में, तो टाला कर दे। फिर काका, पहले जो बात हो रही थी, उन पे तो रहना चाहिए ना इनने। अक बात ना हुई, सच्ची सच्ची बता दिए काका। ए, साची तू गेल पड़ी है, के पढ़ के, के शिक्षा मंत्री लागेगी? अपना तू घर का काम करया कर, ना लड़ाई माचे। तो काका, ये नहीं मारेंगे? तू एक बार जा, इनसे बात कर ले। ए, मन्ने तो काम घणे हैं, साढ़े ना दो प्लाट ले रखे, उन प्लाटां की बेबे मन्ने रजिस्ट्री करवानी है। तो काका, मेरी माँ तै बात करवा दे एक बार मेरी इब्बे। माँ तो बाहर जा रही सै, और ते तो मैं कहूँ सूं, घर का काम कर ले और खेत का काम कर ले, किम्मी ना धरया पढ़ाई पढ़ुई में। काका, मन्ने ना बेरा, तू मेरी माँ तै बात करवा, मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। जो मैं कहूँ सूं ना, वो काम कर, फालतू बातां में ध्यान ना कर। मेरे खातर है ना, इसा फोन आणा चाहिए भाई, मैं खेत का काम करूँ, घर का भी करूँ, सारा परिवार बढ़िया रहे, पर पढ़ाई खातर मेरे धोरै फोन ना करया कर बार बार में। पर काका, तन्ने तो बेरा है ना, अक मन्ने पढ़ने का कितना वो था, और मैंने पढ़ लिख के कितना बड्डा बनना है। बड्डा तो खेत में ही बन जाएगी, 10 किल्ले सैं इनके, अच्छे कमाओगे, 10 और ले लोगे। कोई फायदा कोनी इससे बात करण का। माँ ते भी बात ना करवाता। बाप फोन भी खोस लिया काके ने। और मैं माँ के धोरे क्यूकर जाऊँ, क्यूकर बताऊँ माँ ने, और मैं कितनी दुखी हूँ। के बात है? कसर पूरी ना हुई के? ना, वो माँ ते मिलण का जी कर रहा है। मिलवाऊं तने माँ ते? और किसका फोन मिला रखा था? काका ते बात करूँ थी। करवाऊं काका ते बात? तेरे ते समझाई थी ना आराम ते, अक भीतर जा काम कर ले, ऊपर आके जची है। जाओ। नुए चली जाओगी, किमे खा के जाओगी? हद कर दी इस लुगाई ने। इसका भाई ए बुलाणा पड़ेगा। काका तो कोनी काम का, वो ए घालैगा इसका किमे न किमे राह।